कलाकार हूँ साहब। ओहो, कलाकार? फिर पुलिस को देख के भागे क्यों? मन में चोर समाय रहिस साहेब, पुलिस देख के डरा गे। तलाशी लो इसकी, देखो बोरे में क्या है। साहब, साहब, अइसन झन करो साहब, झन लो तलाशी साहब, मैं आपके हाथ पाँव जोड़त हूँ, झन लो तलाशी। मोर लइका बीमार हे साहेब, मोर लइका साहब बीमार हे साहेब, झन लो तलाशी, मैं आपके हाथ पाँव जोड़त हूँ, मोला जान देव साहेब। अरे, ये क्या? बेंजो कथे साहब एला। मैं भी जानता हूँ। इसे छुपा कर कहाँ ले जा रहे थे? बेचे बर। बेचने? साहब, ये बेंजो के तार में, अउ वो तार ले निकलत सुर में मोर छोटकुन हाँसत खेलत परिवार के आस बंधाय रिहिस। मोर एकलौती 7 साल के बेटी के सपना समाय रिहिस। फिर फिर क्या? ये कोरोना काल के 4 महीना बच्छर बन के मोर जइसन कलाकार मन के जिनगी तहस नहस कर दिस। हजारों दर्शक के बीच बड़ गरब गुमान ले अपन कला के प्रदर्शन करइया कलाकार मुसवा बरोबर कलेचुप अपन बिल में सपटे हन। जानथो साहब, पहिली प्रोग्राम में जाओ ना, त इही बेंजो ला धर के फुटानी मारत जाओ। नइ जानत रहेंव साहब, ये कलाकार के जिनगी में अइसनो दिन आही कहिके। अपन ये साज ला लुका चुरा के चोरहा बरोबर बेचे ला परही कहिके। अच्छा, ये बताओ, इसको बेचोगे कहाँ? बात हुई है किसी से? बात हो गे हे साहब। कितने में बात हुई है? 2000 में। तुमने कितने में खरीदा था? 8000 में। भाई, ये तो घाटे का सौदा है यार। का करों साहब, मजबूरी हे। ऐसा करो, अभी ये रखो और जाओ अपने घर। नहीं, ये ठीक बात नहीं साहब। अरे रख ले यार, बेटी बीमार है ना, घर में काम आएगा। अभी फौरन निकलो, चलो चलो चलो, जाओ।